राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै, सारयां नै राम राम। तो मखा वीडियो शुरू कर ल्यां कि मैं बता द्यां, दिखा द्यां, कुछ वीडियो नहीं बणी मेरे पर तो। तो मखा के मैं एक आधी क्लिप लकड़ी सै, ये सब जां थे उस टाइम की, जांद्यां की, आंद्यां की नहीं बणी किस्सा की, अर आड़ै थे जब नहीं बणी। तो फोन आला मन्नै कोई पकड़निया, वीडियो बनानिया कोई पाया नहीं, मन्नै उस टाइम में फुर्सत नहीं थी। एक पां बाहर एक भीतर न्यू चाल रहा था, तो इब मखा ले चल जुण सी बण रही सै, वो दिखा द्यां। तो या सै जांदा टेम की, सांझ की, दिन छिपे सी की। छोरी जावै थी उनकी जबकि दादी बैठी आड़ै बाहर तो। अर ये बालक बुलक काम लाग रहे थे, अर ये छोरियां तो फेटा द्यां, मखा दिखा द्यां। ये क्यूकर के लाल लाल कहूँ सूं, काला काला दिखण लाग गया। तो ये लाल सूट आली थी, तो बाय करे थी। या तो छोटी छोरी सै, बेबे की बड़ली की देखी थी ब्याह में। अर जो है ना भी सूट आली सै इसका सारा है, या बड़ली सै, छोरी सै, बड्डी बेबे की है। अर जो है लहंगा साली खड़ी सै, इनका धोरै खड़ी थी, या कांता की सै। तो अर ये मौसी की छोरी है, एक गोदी में बालक ले रही थी, एक या उस तै उरां नै खड़ी नीला सूट आली, या बड्डी सै, अर या बालक ले रही है छोटी सै, यो भतीजा ले रही सै, भतीजी। अर जो है स्कूटी नै मोड़न लाग रही, या इसकी है, सुमित्र की है, बीच आली छोरी सै। तो न्यू सै ये चारूं कट्ठी आई थी। या बड्डी नाभी सूट आली तो दिल्ली रहवै है, अर या सै जो कंता की, अर ये लहंगा आली या गुड़गांव रहवै है, अर ये दो ब्याणी रहवै हैं। या स्कूटी पर बैठी है, अर वा जो गैल नै बैठ ली वा भी, वा पोती के गैल बैठ के जागी, और ये अपनी स्कूटी पर बैठ के आई थी। ये ब्याणी जाएंगी सारी। दिन छिपे का टेम था, मेरे ख्याल में दिन छिपे सा गया था आड़े, और बाहर बैठे थे, बालक बुलक बैठे थे, भाई बैठा था, और साधन सपटे खड़े थे। और बेबे फिर रुकी थी, गुड्डी भी, नित्ता भी, और नित्ता आली छोरी भी, ये सारी तड़के गई थी। सांझ के भी के मैं रात रू जगाना वाला सिस्टम कर लिया था। या भाभी है छोटी, मौसी के छोरे की बहू, तो फिर उन तो पाछे या जावै थी, या जमाए अंधेरा सा होणा ही हो रहा था। जब जा थी फिर बोल्या, ले मानता न कर द्यूं, मौसी के पां दाब द्यूं। तो आड़ै बैठी थी, दादी बैठी थी, दापती बैठी थी, और छोटली नणद आली छोरी बैठी थी बीच आली। तो फिर मानता न करके इनकी, और फिर पाछा चाली थी या। हाँ, राड़ न्यू परां नै बैठी या सै नणद की बड्डी छोरी। बाबा रंग्या सा सूट पहर रही या। चार आ रही थी नणद आली छोरी भी, एक बड्डम बड्डी आई कोनी, अर ना इसकी दापती आली छोरी आई, इसका एक सै, इस आली भी कोनी आण पाई, उसनै भी टेम कोनी था काम धंध्या में, एकली एकली हो ज्या सै, कोनी फुर्सत लागदी, अर कोई आंख मिचकी भी लकड़्या हुआ, टेम ना हो तो भी। या फिर आड़ै बेबे खड़ी थी गुड्डी, उसनै पीसे देण चली गई। बोली सारियां की मानता न करके सारियां नै दे के, फिर बोल्या एक रहगी, कौन सी रहगी, कंता रहगी, मखा उसके भी दे दे गुड्डी नै, या दे देगी मखा उस ताईं भी। वा गाम नै जा रही थी के माड़ा मोटा काम धाम संभालण, फिर सांझ का आई थी दूसरा घर आला काम कुम कर करके न। अर या भतीजी खड़ी थी, किलकी मारै थी, मखा ल्या तेरी वीडियो बना ल्यूं, अपनी मम्मी नै बोल रही थी, एक सी किम किम कहवै थी। तो ये जाण लाग रहे थे फिर सारे जणे। मखा चलो तमने भी छोड़ आवां। बस रुके तो भाणजी रुकी थी और ये बेबे रुकी थी, ये रुकी थी। और बड़ले भाई भाभी वो जमा दबा माच रहा था उस टाइम जा लिए, उनकी कोई क्लिप लकड़ना कोनी पाई, ना आया की, ना बैठ्या की, अर ना जांद्या की। उड़ै फिर काम धाम घणा घरां, हरी बीमारी हो रही सै। बड़ली भाभी तो बल्कि भाई नै संभालण खातर घर नै रह रही थी। छोटी भाभी, भाई अर भतीजे दोनों और भतीजी ये आ रहे थे सारे जणे। अर यो बड्डी बेबे आला छोरा है, यो उरां नै कुर्सी पे बैठा जिस ताईं फोन दिया इब। अर यो भतीजा है, अर इनका सारा न्यू साहिल बैठा है। ये अड़ बाहर खाट घाली बैठे थे, बाहर साफ सुथरा मौसम हो जाए, उठ बरदन छिपे पाछे तो मच्छर मुच्छर ना हो सै इतने। अर ये गाड़ी गुड्डी खड़ी सै, अर दिन में तो आड़ै का पटड़ी पर का भी लाइन लागी पड़ी थी। एक भाई कहवै था, बेबे, दिखे तो भाई नाम तो सवामणी का है, माहौल दिखे सै ब्याह के सा, तो कुछ इसा ही हो रहा था भाई। सारी रिश्तेदारी आ ज्या, सब कट्ठे हो ज्या हैं। वो कहा कर मिला माणसां ही दिल्ली बड्डी है, तो रंग चाया में माणस जुड़या कर, वो सारे जुड़ गए तो फिर ब्याह बरगा आपा माहौल हो गया। फिर ये अड़ सांझ के बैठी थी, बड़ली बाण थी, पहले में आ ली थी, वो छोरी आई ना उनका गेले बैठ आई थी। अर या गुड्डी थी खड़ी हो ली जो रे स्यामी सै या छोटी जणू मौसी आली, रे उरां नै बैठी नीले सूट आली या बड्डी। अर यही तोड़ गोडा गोडा दिखे या नीता लोटी थी। अर या उस तो उरां नै बैठी सै मुँह फेरी, या नीता की छोरी सै, इसका भी एक है। अरे या मैं जुट रही थी, म्हारी मंडासा, फोन आ रहा था किसी का, किसका आ रहा था बेरा ना कि मैं लाऊं थी, कोई याद ना। अर यो देवता छोटा बेटा इस बेबे का, नीता आली छोरी का, अर एक और इसतै बड्डा सै। तो ये किमें किमें बतलाऊं थी, किमें किमें हंसी मजाक कर मंड रही थी या मचाण मत्थल। अर फिर कैमरा लाया पाछै चुप भी होगी, बोली कोनी। मखा आज तो ऐसी गई थी ल्याण, फिर मैं न्यू कहूँगी वीडियो बनाऊंगी, बोले तो इसकी बात खत्म हो जाएंगी। ऊँ या डट नहीं रही थी, क्यूकर भी। रात नै बीच नै बजा दिए 2:30 क 3 बेरा नै, इसे सोण नहीं दिए जमा भी। मेरा सोण खातर नहीं आ रही बेबे, मैं बतलाण आ रही सूं। फिर मैं खाली रोटी राटी खा ले, तो सारी सब्जी भी धरी थी, पूरी भी धरी थी, दबी वार लगा बने थी जणू, तो वही खा ली। बस रोटी पोई थी, नणदोइया आ रहा था छोटला उसकी, और सारया नै अपने के बूंदी खा ली, फिर सब्जी पूरी खा ली, न्यू खा पी के न बैठ गई। फिर अपना कासण कुसण मांज दिए ताकसी नै, और रोटी घाल के ले आऊँ सूं। आड़े आ गया। तो फिर आड़े लाग रही थी लापती साग सूग घाल की देण। इतोड़िया नीता भी बैठी हो ली थी रोटी खाण खातर। अर मैं के मैं कर दिया हांडू थी काम धाम। और फिर क्लिप आओगी तड़के की। रोटी घालिए बेटा, ताकसी एक बार पकड़ा आऊंगी। डाल दी? अच्छा, अच्छा, डाल दे तो। तो अभी कुछ नहीं बन पाया मेरे तो, तो इसी वीडियो बनावांगे, न्यू बनावांगे, के मन नहीं होया। नहीं, बस बाजले बाजले, एक बार बाहर, एक बार भीतर, इस समराली में तो झमेला में एकदम बिचल सी गई। बस सारी छोरी चारी कट्ठी आ गई। मैं गले सत्संग भी होण लग गया, मैं रोटी टुका भी खाऊं थे, तो सारा सिस्टम कट्ठा हो गया। ये फिर कत्ती तड़के सूरज भी कोन लिकड़या था। 6 बजे की बात सै, नीता अर गुड्डी अर सविता ये घरां चाल पड़ी थी। छोरा आ गया था लेण नीता आला उसनै, चालो बोल्या। तो फिर ये उठ दे, मखा चा की घूंट तो पी जाओ। बोल्या ना तम पी प्या ल्यो, जावां सै। छोरा बोल्या मन्नै फिर ड्यूटी पर जाणा सै। बल्कि कहवै थी सविता तो, बोल्या इतनी बार तो रुकदा, चा तो पी लेंदे। बोल्या लेण आ गया वो थोड़ा है, इतना टेम कड़ै है। बोल्या मन्नै फिर ड्यूटी पर भी जाणा है। जाओ तो भाई मखा, ले छोड़ आओ तो मन्नै पटड़ी ताईं। गाड़ी नै खड़ी करया आगे पुल पे यो। बोल्या अड़ तो पाई आ जाए, चाल पड़ो। तो सामान समून इसने ले लिया था। अर ये खड़े थे पटड़ी पे ट्रैक्टर ट्रेली। बेरा ना मन्नै तो रात के खड़े थे, तड़के के खड़े थे, तड़के के खड़े थे करा, तड़के बिहारी छोड़ के आए थे परले खेत में धान काटण खातर। आऊँ सूं बेटा। तो फिर ये चली गई थी, इनके पाछे फिर गई थी भाणजी। वॉइस ओवर करण की भी फुर्सत नहीं, के करां, चुन्नी भी रह गी। गाम में तड़के में दिखा भी कोनी। अगला कमरा में है के? अच्छा, उड़ै साहिल होगा, बेरा कोनी। ले, ये फिर सै तड़के की, हैं? भाणजी जाऊँ थी उस टेम की क्लिप सै, ये वो गई थी 10 बजे सी। या दादी पुचकारण लाग रही थी सारी इन खातर। फिर ये घणे हो गए थे, बालक बुलक थे, छोरी थी, ननदोइया था, एक दादी का भतीजा था, तो एक ऑटो बुला दिया था, वो कर दिया था। मैं बहनी तार देगा बोल्या सारया ने, घणे जणे क्यों तो साधन में जाऊँ क्यूकर, और गाड़ी खड़ी थी रात की आड़ै, इसकी चाबी ले गया गोज में घाल की भतीजा, इसमें छोड़ के आऊँ तो वा पाछा फिर दिन में मंगवाई और जेबिया की तोड़ डगाई। इतना आड़े ही खड़ी रही बीच में, या काम धंधा भी खुंड्या रहा इस कभी ना, फिर ट्रैक्टर आगन कोनी आया, वो सामान सुमान घालणा था। और यो सै ननदोइया छोटा, ये फिर अंधेरा में आगी, चांदणा में दिखा।